हेलो दोस्तों। आज की जो हमारी कहानी का नाम है वो है हॉन्टेड पैलेस। और ये कहानी 7 एपिसोड्स पर मुश्तमिल है। तो दोस्तों कहानी स्टार्ट करते हैं। एलेक्स, मिया और जॉर्डन, तीन बेहतरीन दोस्त, एक पर इसरार वीकेंड की तलाश में निकले थे। उनका मकसद था कि एक बर्बाद महल की सैर करना, जिसके बारे में मकामी लोग पुराने किस्से सुनाते थे। कहानियाँ थी भूतों, छुपे हुए खजाने और इलारा नाम की एक लड़की की जो महल में पुरस्रार तौर पर गायब हो गई थी। इन कहानियों ने तीनों की दिलचस्पी को मज़ीद बढ़ाया और वो इस अजीब व गरीब जगह का रुख करते हैं। वो जानते थे कि इस महल के अंदर कुछ गैर मामूली ज़रूर है। एलेक्स ने जब पहली बार इस महल के बारे में सुना तो उसका दिल बेचैन हो गया। उसने फौरी तौर पर मिया और जॉर्डन को बता दिया और तीनों ने फैसला किया कि इस महल की सैर की जाएगी। उन्होंने छुट्टियों के दौरान एक पुराने महल की सैर करने का इरादा किया, क्योंकि वो जानते थे कि एक पुरअसरार मकाम हमेशा उनकी जस्तजू का हिस्सा रहा है। जब वो महल पहुंचे तो उसका अजीम शान चेहरा इन्हें मुतासिर कर गया, लेकिन अंदर की तबाही देखकर एक सर्द सी लहर दिल में सरायत कर गई। महल की छतें टूट चुकी थी, दीवारें पटी हुई थी और हर कमरा एक खौफनाक खामोशी में डूबा हुआ था। महल का हर गोशा एक उकड़ा हुआ और बेजान मंजर पेश कर रहा था, गोया ये महल कई दहानियों से माजी की बोझ तले दब कर रह गया था। क्या तुम लोग भी यही महसूस कर रहे हो? मिया ने माहौल में तब्दीली को महसूस करते हुए कहा। ये जगह बहुत खौफनाक है। मुझे लगता है कि ये सिर्फ खाली महल है, जॉर्डन ने जवाब दिया। ऐसा कुछ नहीं जो हम सोच रहे हैं। लेकिन एलेक्स का दिल कुछ और ही कह रहा था। उसने एक गहरा सांस लिया और कहा, चलो हम यहाँ हैं तो इस जगह को अच्छी तरह देखते हैं। उन्होंने फैसला किया कि वो इस खाली महल के डरावने कमरे में कैंप लगाएंगे और इसी पर बाद ड्राइंग रूम में अपना सामान रख दिया। बड़ी चमकदार खिड़की के सामने रखे हुए टेबल पर उन्होंने अपना सामान तरतीब दिया और फिर रात का अंधेरा बढ़ना शुरू हुआ। महल की इन पेचीदा और पुरअसरार हॉल्स में घूमना एक अजीब तजर्बा था, जिसमें सन्नाटे के सिवा कुछ नहीं आ रहा था। उनके कदमों की आवाज़ हॉल्स की खामोशी में गूंज रही थी। क्या तुम्हें लगता है कि ये महल वाकई पुराना है? मिया ने चुपचाप दीवारों को देखते हुए कहा। हाँ, और ये भी मालूम होता है कि यहाँ कुछ अजीब है, एलेक्स ने जवाब दिया। दूसरी तरफ जॉर्डन ने इनकी बातों को नज़रअंदाज किया और कहा, हम इस महल को हकीकत को जानने के लिए यहाँ आए हैं, लेकिन इसका मतलब ये नहीं कि हमें घबराना चाहिए। लेकिन जैसे ही वो हॉल्स में कदम रखते, हर कमरे में एक अजीब व गरीब सरगोशियाँ सुनाई देने लगी, गोया कोई पोशीदा मौजूदगी उन्हें देख रही हो। इन आवाज़ों ने तीनों को मज़ीद बेचैन कर दिया और वो एक दूसरे से करीब तर हो गए। क्या तुमने वो आवाज़ सुनी? मिया ने सरगोशी करते हुए कहा। ये सिर्फ हवा की आवाज़ होगी। कुछ नहीं, जॉर्डन ने जवाब दिया, मगर उसकी आवाज़ में भी हल्का सा डर था। एलेक्स ने एक गहरा सांस लिया और कहा, हमें बस एहतियात से चलना चाहिए। कुछ अजीब महसूस हो रहा है यहाँ। महल की खामोशी में हर कदम मज़ीद खौफ का सामना कर रहा था। वो आगे बढ़ते गए, लेकिन दिल में एक बेचैनी बढ़ती जा रही थी। उनके कदमों की गूंज की आवाज़ महल के हर कमरे में फैल रही थी, जैसे कि पूरा महल उनके पीछे खड़ा हो। उनका दिल तेज धड़क रहा था और आंखें हर कमरे की तरफ मुतवज्जह थी। रात का अंधेरा मजीद गहरा होने लगा और महर की पुरअसरार फिजा में एक गमगीन सी शिद्दत आ गई। एलेक्स, मिया और जॉर्डन ने एक दूसरे से बात करना शुरू की कि किस तरह वो अपने खौफ पर काबू पाए, लेकिन उनके दिलों में एक दबी हुई दहशत थी। ये महल उनकी ज़िंदगी का सबसे अजीब तरीन तजर्बा साबित हो रहा था और उनके दिमाग में मुख्तलिफ सवालात जन्म ले रहे थे। यहाँ कुछ है, मुझे ऐसा लगता है, मिया ने अचानक कहा। क्या मतलब? एलेक्स ने सवाल किया। हमें यहाँ क्यों लाया गया है? महल में कुछ न कुछ है
اور مجھے خوف آ رہا ہے کہ شاید وہ چیز ہمیں ڈھونڈ رہی ہے۔ جارڈن نے یہ بات سنی اور کہکہا لگایا، میاں تم زیادہ فکر مت کرو، یہ بس تمہارا خوف ہے اور کچھ نہیں۔ مگر ایلکس کی نظریں گہری ہو چکی تھیں اور وہ سمجھ چکا تھا کہ کچھ ایسا ضرور ہے جو ان سے پوشیدہ ہے۔ مسلسل کمرے کے دروازے اور کھڑکیوں کو وہ دیکھ رہا تھا اور ہر جگہ ایک عجیب سی خاموشی چھائی ہوئی تھی۔ جیسے ہی وہ ایک کمرے سے دوسرے کمرے میں جاتے، ہر کمرہ انہیں مزید خوفزدہ کرتا۔ محل کے ہر گوشے میں کچھ نہ کچھ ایسا تھا جو ان کے دلوں کو کھا رہا تھا۔ انہوں نے فیصلہ کیا کہ وہ اس مقام کا تفصیل سے جائزہ لیں گے۔ کچھ ہی دیر بعد وہ ایک دروازے کے پاس پہنچے جو ان کے لیے غیر معمولی طور پر کھلا ہوا تھا۔ دروازہ خود بخود کھل چکا تھا اور وہ اسے بے خوف ہو کر کھولنے لگے۔ کیا تمہیں یہ دروازہ کھلا ہوا نہیں نظر آ رہا؟ میاں نے سوال کیا۔ یہ عجیب ہے لیکن ہم اسے چیک کریں گے، ایلکس نے کہا۔ جیسے ہی وہ دروازے سے اندر داخل ہوئے، ایک ہلکی سی سرد ہوا نے ان کا استقبال کیا اور پھر اچانک ایک درخت کی پرانی شاخوں کی مانند ٹوٹنے کی آواز سنائی دی جس نے ان کے دلوں کو مزید خوفزدہ کر دیا۔ یہ کیا تھا؟ جارڈن نے سوال کیا۔ مجھے نہیں پتا لیکن ہمیں یہاں سے نکلنا چاہیے، میاں نے فکرمندی سے کہا۔ ایلکس نے فیصلہ کیا کہ وہ اس عجیب دروازے کے اندر مزید وقت نہیں گزاریں گے اور فوراً باہر نکل آئیں گے۔ لیکن جیسے ہی وہ باہر نکلنے لگے، ایک اور عجیب سی آواز آئی، گویا کوئی دروازہ بند ہو رہا ہو۔ جیسے ہی ایلکس اور میاں اور جارڈن دروازے کے قریب پہنچے، ایک زوردار آواز سنائی دی جسے محل کی دیواریں خود اپنی جگہ سے ہل کر ایک نیا راز کھولنے کی کوشش کر رہی ہوں۔ ایلکس نے فوراً اپنی ٹارچ کی روشنی دروازے پر ڈالی اور دیکھا کہ وہ دروازہ آہستہ آہستہ بند ہو رہا تھا۔ دل کی دھڑکن تیز ہو گئی اور میاں کا چہرہ خوف سے سفید ہو گیا۔ ہمیں فوراً یہاں سے نکلنا چاہیے، یہ سب کچھ ٹھیک نہیں لگ رہا، میاں نے بے چین ہو کر کہا۔ پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے، ہم صرف چیک کر رہے ہیں، کچھ نہیں ہوگا، جارڈن نے اطمینان سے کہا۔ مگر اس کی آواز میں بھی ایک ہلکا سا ڈر تھا، جیسے وہ کچھ چھپانے کی کوشش کر رہا تھا۔ ایلکس نے دروازے کو دھکیلتے ہوئے اسے کھولنے کی کوشش کی اور جیسے ہی اس نے دروازہ کھولا، ایک عجیب سی سرد ہوا نے اس کا استقبال کیا۔ ہوا اتنی ٹھنڈی تھی کہ ان کے جسموں میں جھرجھری دوڑ گئی۔ یہ محسوس ہو رہا تھا کہ کوئی چھپی ہوئی طاقت انہیں اندر کھینچنے کی کوشش کر رہی ہے۔ یہ کیا ہے؟ ایلکس نے ڈرتے ہوئے کہا۔ ہمیں یہاں سے فوراً نکلنا چاہیے، میاں نے کہا۔ یہ محل ہمیں نہیں چھوڑے گا۔ مگر جارڈن نے اس کی بات کو نظر انداز کرتے ہوئے کہا، ہمیں کوئی پریشانی نہیں ہے، بس دماغ کو آرام دو۔ لیکن جب وہ دروازے کے اندر داخل ہوئے تو ایسا لگا کہ محل نے انہیں اپنے اندر سمیٹ لیا ہے۔ اندر کا کمرہ ایک سرد، گمشدہ تاریخ سے بھرا ہوا تھا۔ دیواروں پر قدیم تصاویر اور خاندانی پینٹنگز آویزاں تھیں اور ان کے چہرے خاموش اور پر اسرار تھے۔ ہر پینٹنگ کی آنکھیں گویا ان کے پیچھے پیچھے چل رہی ہو۔ یہ کمرہ بہت عجیب تھا، تم لوگ دیکھ رہے ہو، ایلکس نے کہا۔ یہ سب بس تمہارے دماغ کا کھیل ہے، ایلکس، جارڈن نے جواب دیا۔ یہ سب کچھ صرف پر اسرار ہے اور کچھ نہیں۔ لیکن میاں نے ایک اور پینٹنگ کی طرف اشارہ کیا اور اس کی آواز لرز رہی تھی۔ دیکھو ان کی آنکھیں، یہ کچھ اور ہی محسوس کر رہا ہے۔ ان کی نظریں اس تصویر پر مرکوز ہو گئی اور ایک لمحے کے لیے ایسا لگا کہ اس پینٹنگ میں موجود انسانوں کی نظریں حرکت کر رہی ہوں۔ ایلکس نے اپنا دل تھام لیا اور کہا، ہمیں یہاں نہیں جانا چاہیے، میں محسوس کر رہا ہوں کہ ہم کچھ بہت بڑی چیز کو جگانے کی کوشش کر رہے ہیں۔ ایسا کچھ نہیں ہے، جارڈن نے زور دے کر کہا، یہ سب بس تمہارے دماغوں کی پیداوار ہے۔ جیسے ہی وہ کمرے میں مزید آگے بڑھے، ان کے پیچھے اچانک دروازہ خود بخود بند ہو گیا۔ ایک زوردار آواز کے ساتھ دروازہ بند ہو گیا اور وہ تینوں ایک دوسرے کو ہیرے کی طرح دیکھنے لگے۔ کیا ہم پھنس گئے ہیں؟ میاں نے خوف سے کہا۔ اس کا دل
तेजी से धड़क रहा था। एलेक्स की आंखों में अब खौफ की झलक नजर आने लगी। हमें बाहर निकलने का रास्ता तलाश करना होगा, उसने कहा। लेकिन जब वो दरवाजे को खोलने की कोशिश करने लगे तो दरवाजा अपनी जगह जमी हुई थी। वो सब कुछ जानता, जितना ताकत से धकेलते दरवाजा वैसे का वैसा बंद रहता। ये कुछ ज्यादा ही अजीब हो गया है, एलेक्स ने कहा। हमें ये सब छोड़कर वापस जाना चाहिए, मिया ने कहा। हमें कुछ हो सकता है और हम इस महल में फंस सकते हैं। जॉर्डन की नजरें गुस्से से दहक रही थी। अभी हमें वापस नहीं जाना। मैं यहाँ से निकलकर ये सब कुछ देखना चाहता हूँ कि ये सब क्या है। ये सच था कि महल ने जैसे उनके दरमियान तेज तर इख्तिलाफात पैदा कर दिए थे। एलेक्स और मिया की ख्वाहिश थी कि वो वापस जाएं और इस जस्तजू को ख़त्म कर दें, जबकि जॉर्डन अपने फैसले पर पुरइसरार था और उनके दरमियान तनाव बढ़ने लगा और वो सब एक दूसरे से दूर हो गए। ये वो लम्हा था जब उनके सामने एक बेहद तारीक कमरा था। एलेक्स, मिया और जॉर्डन ने वो दरवाज़ा खोला और अंदर कदम रखा। कमरे का माहौल इतना गहरा था कि ऐसा लग रहा था जैसे यहाँ का हर कोना कुछ राज छुपाए हुए हो। कमरे की दीवारों पर जाले पड़े हुए थे और मिट्टी की बू ने उनके सीनों को घेर लिया था। एक छोटा सा चमकदार सामान पड़ा था जो एक अजीब सी रोशनी में चमक रहा था, लेकिन वो दोनों, मिया और एलेक्स, के लिए एक जाल की तरह महसूस हो रहा था। क्या क्या ये कुछ है? एलेक्स ने टॉर्च की रोशनी इस सामान पर डाली। ये क्या है? मिया ने सवाल किया, लेकिन उसकी आवाज़ में खौफ की झलक थी। जॉर्डन ने करीब जाकर सामान को छेड़ा। जैसे ही उसने हाथ बढ़ाया, कमरे का दरवाज़ा दोबारा आहिस्ता आहिस्ता बंद होने लगा और साथ ही एक हल्की सी आवाज़ आई, जैसे दरवाज़ा खुलने का कोई राज छुपाया जा रहा हो। जॉर्डन फौरन पीछे हट गया और कहा, ये सब कुछ इतना अजीब हो रहा है, हमें फौरन यहाँ से निकलना चाहिए। लेकिन वो तीनों जान चुके थे कि अब निकलना इतना आसान नहीं होगा। उनके सामने इलियारा का जरीदा था और वो जान चुके थे कि इस महल की कहानी अभी ख़त्म नहीं हुई है। तो दोस्तों, अगला पार्ट आप लोगों को कल देखने को मिलेगा। थैंक यू गाइस।